अॼु असां सिंधी ॿोली सिखण जा 5 नवां लफ़्ज़ तव्हांखे सेखारींदासीं। असांजे चैनल खे मोट ॾिजो, फॉलो कजो। अचो त 5 नवां लफ़्ज़ सिखूं। इन खां पहिरीं असां अलिफ अख, बे बदक, बे बुक, बे बित, ते तारो, थे थेलो, टे टोपी, टे ठूंठ, से सवाब, पे पग, जिम जुती, जे जिब, जे जिरकी, ने मुनी, चे चंद, छे छती, हाय हजाम, खाए खच्चर, दाल दर, दाल धोबी पढ़िया थी। हाणे अॼु 5 नवां लफ़्ज़। डे डेडर, डे डेल, ढाल ढकू, ज़ाल ज़र्रो ऐं रे रेल। ये 5 नवां लफ़्ज़ था। इनके हीअं सां हलाइजो, तमामु महिनत सां इनके पढ़जो ऐं तव्हांखे सिंधी ॿोली सुठे नमूने सां सम्झाए सेखारे सघूं। महिरबानी।